मैं नागेंद्र गिरी, शिक्षक उर्फ कवि जी, भवतारिणी भोजपुरी चैनल के तहत है। आज विप्र सुदामा के धर्मपत्नी सुशीला चरित्र जसगान कर रहल बानी। हारमोनियम पर सिवान जिला के बंका जीवा ग्राम के सुप्रसिद्ध व्यास श्री राम प्रसिद्ध भारती जी संगत कर रहल बानी। देखी सुशीला नारी जब अपना ससुराल पहुंचल बारी प्रथम दिन, वो गांव में पूरा अंधेरा रहे। पति देव से कहली कि बहुत अंधेरा बा, गांव में कहीं दीपक नहीं जलत, का यहाँ देवता के मंदिर नहीं है गांव में। सुदामा जी कहनी जे बा, लेकिन केहू पूजा पाठ ना करे, खाए पर आफत बा, पूजा पाठ कहां से करी लोग। सुशीला जी अपना खोइछा में मिले रहे कुछ पैसा गांव भर में बंटवा दिहली और कहली सब लोग आके देवता के स्थान पर दीप जलाई, अपना घर में दीप जलाई, भगवान से भजन कीर्तन करके के माध्यम से अपन कर्तव्य निर्वाह कर जाई, जरूर भगवान की कृपा हुई। देखी महल होके, अटारी होके, झोपड़ी होके, घरनी के बड़ा स्थान बा। स्त्री के घरनी नाम कहल गइल बा। जे घर के संवारे, जे घरनी घर के नीक नुहर बनावे, ओकरा के घरनी कहल जाला, कहल गइल बा। छोटा सा भाव देखी कि बिन घरनी घर भूत के बासा, व्यर्थई महल अटारी बा। उहे बा भगशाली जे कर सुशीला जैसन नारी बा। कि घर के घरनी निक ना होखे त महल अटारी रोएला, आ घर के घरनी सुघर होखे त झोपड़ी चम चम चमकेला। कहल गइल बा हर आदमी के जीवन में परीक्षा होला कि आपदी मित्र परीक्षा, धीर परीक्षा घोर संकटे, रणांगने वीर परीक्षा, स्त्री परीक्षा निर्धने पुंसी। स्त्री के परीक्षा जब निर्धन गरीब पति मिल जाला तो होला। फिर भी सुदामा के पत्नी सुशीला जी आपन धैर्य ना छोड़ली। वो संकट काल में भी सब सखी लोग साथे मिल के सुशीला के प्रशंसा में का कह रहल बा। छोटा सा भाव देखी। आह जहिया से आइल बारी नई की बहुरिया नगरिया में। आह जहिया से आइल बारी नई की बहुरिया नगरिया में। उठल भक्ति के लहरिया नगरिया में। उठल भक्ति के लहरिया नगरिया में। उठल भक्ति के लहरिया नगरिया में। का खूबी बाओ सुशीला नारी में। गोतिनी ननद से नितने हिया लगावेली, सास ससुर के चरण धूल सिर पर चढ़ावेली। अपना पति के चरण, अपना पति के चरण दाबेली से जरिया नगरिया में। उठल भक्ति के लहरिया नगरिया में। उठल भक्ति के लहरिया नगरिया में। देखी बहुत गरीबी रहे, जवन जूर मिले नित भोजन बनावेली।
अपना प्रभु के पहिले भोगावा लगावेली। घरवा में नहीं खे उनका, घरवा में नहीं खे उनका, एको लोटा थरिया नगरिया में उठल भक्ति के लहरिया नगरिया में। आहे जहिया से आइल बारी नई की बहुरिया नगरिया में, उठल भक्ति के लहरिया नगरिया में, उठल भक्ति के लहरिया नगरिया में। देखी प्रभु के भजन में अपन समय बितावेली, हरि के भजन में अपन समय बितावेली। कुलवा के सान मन इज्जतिया जुगावेली, कुलवा के सान मन इज्जतिया जुगावेली। देहिया पर झूले उनका, देहिया पर झूले उनका, फटही लुगारिया नगरिया में। या है देहिया पर झूले उनका, फटही लुगारिया नगरिया में। उठल भक्ति के लहरिया नगरिया में, उठल भक्ति के लहरिया नगरिया में। ये भक्ति के लहर भगवान श्री कृष्ण के यहाँ पहुंचल बा। वहां का विश्वकर्मा जी के आदेश दिहनी कि जाके सुदामा के महल बना दी। यहाँ सुशीला जी कहली कि सिर्फ हमरे महल बनी, आई सखी लोग हमारा साथे बा, का होई। विश्वकर्मा जी वापस हो गई, भगवान से कहनी कि ऐसे बात बार हुआ। सुशीला जी के सिर्फ कहले रहनी, वहां तक गांव भर के महल बनावे के बा। भगवान कहनी, श्री कृष्ण भगवान आदेश दिहनी कि जैसन सुशीला के आदेश होई, भक्त बड़ा होला, ऐसे वो सही करे के बजाय रुआ। देखी सब लोग के महल बन रहा बा। तब करे ले नागेंद्र सुशीला जी के बखाना हो, कर ले नागेंद्र सुशीला जी के बखाना हो। विप्र सुदामा जी के रहली जनाना हो। झोपड़ी से बनी गईले, झोपड़ी से बनी गईले, महलाय टरिया नगरिया में। या है झोपड़ी से बनी गईले, महलाय टरिया नगरिया में। उठल भक्ति के लहरिया नगरिया में। या है जहिया से आइल बारी नई की बहुरिया नगरिया में। उठल भक्ति के लहरिया नगरिया में, उठल भक्ति के लहरिया नगरिया में। नागेंद्र गिरी शिक्षक उर्फ कवि जी, सारण बिहार।